तो का हाल बा भाई लोग। अगर तू लोग पावर स्टार के बिग फैन हो लोग तो अभी वीडियो के लाइक चैनल के सब्सक्राइब कर दो लोग। मर्दे काहे कि तू लोग जानते बा लोग कि पवन सिंह के कुछ दिन पहले ही हर हर गंगे फिल्म रिलीज होके आल बा आ ओकर मोशन पोस्टर रिलीज हो गइल बा। तू लोग तो जानते बा लोग आ मोशन पोस्टर इतना हरा रहे कि एकदम ओकर बैकग्राउंड म्यूजिक वो एकदम घड़ियार वाला सीन इतना हरा रहे कि अब बुझाता कि फिल्मो हरा होई। आ तू लोग तो जानते बा लोग कि सुनले हो बा लोग कि मतलब कि उ पोस्टर के एकदम इतना तारीफ भइल रहे कि मतलब कि बॉलीवुड इंडस्ट्री के एगो बड़का डायरेक्टर उ मोशन पोस्टर के तारीफ कइले रहल। हर हर गंगे के तो एकदम मोशन पोस्टर धमाल मचाइए देलक। अब मर्दे तू लोग सोचत होगा कि यार पवन सिंह के टीजरवा कब आई, कि टीजरवा हमनी कब देखी सन यार, टीजर कब आई, पोस्टर तो उतना हार्ड रहे, अब टीजरवा कब आई। तो हम तालो के बता दी कि टीजर आई। टीजर एकदम अभी फिक्स डेट नहीं है, वो मार्च के अंत तक आ जाई, मार्च के अंत तक आ जाई। जी हाँ, मार्च के अंत तक वो टीजर आ जाई। तो ई बात हम नहीं कहत, ई बात कहत जिनकर चैनल है, जौन चैनल पे मोशन पोस्टर आई रहे हर हर गंगे के, उनकर उ जिनकर चैनल है उ ओनर कहत कि अब मार्च के अंत से पहले आ जाई उनकर पोस्टर। भाई लोग ई तार लोग के जानकारी कैसन लागल, ई जानकारी अगर तार लोग के बढ़िया लगल बा तो तू लोग हम तार लोग के फैन से कहतनी। अगर तू लोग पावर स्टार के बिग फैन हवा लोग तो तू लोग वीडियो के लाइक चैनल के सब्सक्राइब कर लोग। काहे कि ई चैनल पे पवन सिंह के बारे में ऐसन के वीडियो आवत रही, तब जल्दी जल्दी कर लोग यार, पावर स्टार के खातिर कर दलो।